ओम श्री गणेशाय नमः। श्री आंजनेय स्तोत्र। रंग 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रंग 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रम् रंग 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रंग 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि। खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपम् खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्म सूक्ष्मावतारं हं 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 आत्मरान्तं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। श्रीमारुति स्तोत्र। ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गतिर्निर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते जन्ममृत्युभयघ्नाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूतपिशाच भयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्पवृश्चिकभिभृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोषि त्वमेवाशु हनुमन् राक्षसान्तकम् यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवे। श्री हनुमत स्तोत्र।
सुखैकधाम भूषणं मनोजगर्वखण्डनम् अनात्मधिविगर्हणं भजेशमञ्जनीसुतं भवाम्बुधिं तितीर्षुभिः सुसेव्यमानमद्भुतं शिवावतारिणं परं भजेऽहमञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहमञ्जनीसुतं सदैव दुष्टभञ्जनं सदा सुधर्मवर्धनं मुमुक्षुभक्तरञ्जनं भजेऽहमञ्जनीसुतं सुरामपादसेविनं सुरामनामगायिनं सुरामभक्तिदायिनं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तमण्डलाधिपं सदात्मवित्सुसेवितं सुभक्तवृन्दवन्दितं भजेऽहमञ्जनीसुतं विमुक्तिविघ्ननाशकं विमुक्तिभक्तिदायकं महाविरक्तिकारकं भजेऽहमञ्जनीसुतं सुखं यदेव मदवयं ब्रीहि त्वमेव तत् स्वयम् इतिह बोधिकं गुरुं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तिमुक्तिदायकम् इमं स्तवं सुपावनं पठन्ति ये समादरात् न संसरति ते ध्रुवम् रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आत्मरान्तं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयं ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि श्रीमारुति स्तोत्रम् ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते
नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गतिर्निर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीव सचिवाय ते जन्ममृत्युभयघ्नाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूतपिशाच भयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षसशार्दूल सर्पवृश्चिकबिभृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोऽसि त्वमेवाशु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवे। श्री हनुमत स्तोत्र सुखैकधाम भूषणं मनोजगर्वखण्डनम् अनात्मधिविगर्हणं भजे शमञ्जनीसुतं भवाम्बुधिं तितीर्षुभिः सुसेव्यमानमद्भुतं शिवावतारिणं परं भजेऽहमञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहमञ्जनीसुतं सदैव दुष्टभञ्जनं सदा सुधर्मवर्धनं मुमुक्षुभक्तरञ्जनं भजेऽहमञ्जनीसुतं सुरामपादसेविनं सुरामनामगायिनं सुरामभक्तिदायिनं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तमण्डलाधिपं सदात्मवित्सुसेवितं सुभक्तवृन्दवन्दितं भजेऽहमञ्जनीसुतं विमुक्तिविघ्ननाशकं विमुक्तिभक्तिदायकं महाविरक्तिकारकं भजेऽहमञ्जनीसुतं सुखं यदेव मदवयं ब्रीहित्वमेव तत् स्वयम् इतिह बोधिकं गुरुं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तिमुक्तिदायकम् इमं स्तवं सुपावनं पठन्ति ये समादरात् न संसरति ते ध्रुवम् रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं
खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि। इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम्। इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम्। इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम्। इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि। सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षम्। सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयम्। सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपम्। सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारम्। हं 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 आत्मरान्तं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमम्। हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालम्। हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। श्रीमारुति स्तोत्रम्। ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते। नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते। मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने। भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने। गतिर्निर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च। वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने। तत्त्वज्ञानसुधा सिन्धु निमग्नाय महीयसे। आञ्जनेयाय शूराय सुग्रीव सचिवाय ते। जन्म मृत्यो भयघ्नाय सर्वक्लेशहराय च। नेदिष्ठाय प्रेतभूत पिशाच भयहारिणे। यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे। यक्षराक्षसशार्दूल सर्पवृश्चिकबिभृते। महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते। हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये। बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते। लाभदोषि त्वमेवाशु हनुमन् राक्षसान्तक। यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय। स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिम्। हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवे। श्री हनुमत स्तोत्र। सुखैकधाम भूषणं मनोजगर्वखण्डनम् अनात्मधिविगर्हणं भजेशमञ्जनीसुतं। भवाम्बुधिं तितीर्षुभिः सुसेव्यमानमद्भुतं। शिवावतारिणं परं भजेऽहमञ्जनीसुतं। गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं। निजात्मबुद्धिदायकं भजेऽहमञ्जनीसुतं। सदैव दुष्टभञ्जनं सदा सुधर्मवर्धनं। मुमुक्षुभक्तरञ्जनं भजेऽहमञ्जनीसुतं। सुरामपादसेविनं सुरामनाम गायिनं। सुरामभक्तिदायिनं भजेऽहमञ्जनीसुतं।
विरक्तमण्डलाधिपं सदात्मवित्सु सेवितं सुभक्तवृन्दवन्दितं भजेऽहमञ्जनीसुतं विमुक्तिविघ्ननाशकं विमुक्तिभक्तिदायकं महाविरक्तिकारकं भजेऽहमञ्जनीसुतं सुखं यदेव मदवयं ब्रीहि त्वमेव तत् स्वयम् इतिह बोधिकं गुरुं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तिमुक्तिदायकम् इमं स्तवं सुपावनं पठन्ति ये समादरात् न संसरति ते ध्रुवम् रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्य साम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आत्मरान्तं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयम् ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि श्रीमारुतिस्तोत्रम् ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने गतिर्निर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे आञ्जनेयाय शूराय सुग्रीव सचिवाय ते जन्म मृत्यो भयघ्नाय सर्वक्लेशहराय च नेदिष्ठाय प्रेतभूत पिशाच भयहारिणे यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे यक्षराक्षस शार्दूल
सर्पवृश्चिकभिभृते महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते लाभदोऽसि त्वमेवाशु हनुमन् राक्षसान्तक यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिं हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवे। श्री हनुमत स्तोत्र सुखैकधाम भूषणं मनोजगर्वखण्डनम् अनात्मधिविगर्हणं भजेशमञ्जनीसुतं भवाम्बुधिं तितीर्षुभिः सुसेव्यमानमद्भुतं शिवावतारिणं परं भजेऽहमञ्जनीसुतं गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं निजात्मबुद्धिदायकं भजेऽहमञ्जनीसुतं सदैव दुष्टभञ्जनं सदा सुधर्मवर्धनं मुमुक्षुभक्तरञ्जनं भजेऽहमञ्जनीसुतं सुरामपादसेविनं सुरामनामगायिनं सुरामभक्तिदायिनं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तमण्डलाधिपं सदात्मवित्सुसेवितं सुभक्तवृन्दवन्दितं भजेऽहमञ्जनीसुतं विमुक्तिविघ्ननाशकं विमुक्तिभक्तिदायकं महाविरक्तिकारकं भजेऽहमञ्जनीसुतं सुखं यदेव मदवयं ब्रीहि त्वमेव तत् स्वयम् इतिह बोधिकं गुरुं भजेऽहमञ्जनीसुतं विरक्तिमुक्तिदायकम् इमं स्तवं सुपावनं पठन्ति ये समादरात् न संसरति ते ध्रुवम् रं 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 रक्तवर्णं दिनकरवदनं तीक्ष्णदष्ट्राकरालं रं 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 रम्यतेजं गिरिचलनकरं कीर्तिपञ्चादिवक्त्रं रं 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 राजयोगं सकलशुभनिधिं सप्तभेतालभेद्यं रं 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 राक्षसान्तं सकलदिशयसं रामदूतं नमामि खं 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 खड्गहस्तं विषज्वरहरणं वेदवेदाङ्गदीपं खं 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 खड्गरूपं त्रिभुवननिलयं देवता सुप्रकाश खं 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 कल्पवृक्षं मणिमयमुकुटं मायमायास्वरूपं खं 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 कालचक्रं सकलदिशयशं रामदूतं नमामि इं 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 इन्द्रवन्द्यं जलनिधिकलनं सौम्यसाम्राज्यलाभम् इं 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 सिद्धयोगं नतजनसदयम् आर्यपूजार्चिताङ्गम् इं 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 सिंहनादम् अमृतकरतलम् आदि अन्त्यप्रकाशम् इं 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 चित्स्वरूपं सकलदिशयशं रामदूतं नमामि सं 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 साक्षिरूपं विकसितवदनं पिङ्गलाक्षं सुरक्षं सं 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 सत्यगीतं सकलमुनिस्तुतं शास्त्रसम्पत्करीयं सं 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 सामवेदं निपुणसुललितं नित्यतत्त्वं स्वरूपं
सं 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 सावधानं सकलदिशयशं रामदूतं नमामि। हं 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 हंसरूपं स्फुटविकटमुखं सूक्ष्मसूक्ष्मावतारं हं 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 आत्मरान्तं रविशशिनयनं रम्यगम्भीरभीमं हं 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 अट्टहासं सुरवरनिलयं ऊर्ध्वरोमं करालं हं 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 हंस हंसं सकलदिशयशं रामदूतं नमामि। श्रीमारुति स्तोत्रम्। ॐ नमो वायुपुत्राय भीमरूपाय धीमते। नमस्ते रामदूताय कामरूपाय श्रीमते। मोहशोकविनाशाय सीताशोकविनाशिने। भग्नाशोकवनायास्तु दग्धलङ्काय वाग्मिने। गतिर्निर्जितवाताय लक्ष्मणप्राणदाय च। वनौकसां वरिष्ठाय वशिने वनवासिने। तत्त्वज्ञानसुधासिन्धु निमग्नाय महीयसे। आञ्जनेयाय शूराय सुग्रीवसचिवाय ते। जन्ममृत्युभयघ्नाय सर्वक्लेशहराय च। नेदिष्ठाय प्रेतभूतपिशाच भयहारिणे। यातनानाशनायास्तु नमो मर्कटरूपिणे। यक्षराक्षसशार्दूल सर्पवृश्चिकबिभृते। महाबलाय वीराय चिरञ्जीविन उद्धृते। हारिणे वज्रदेहाय चोल्लङ्घितमहाब्धये। बलिनामग्रगण्याय नमो नः पाहि मारुते। लाभदोऽसि त्वमेवाशु हनुमन् राक्षसान्तक। यशो जयं च मे देहि शत्रून्नाशय नाशय। स्वाश्रितानां भयदं य एवं स्तौति मारुतिं। हानिः कुतो भवेत् तस्य सर्वत्र विजयी भवे। श्री हनुमत स्तोत्र। सुखैकधाम भूषणं मनोजगर्वखण्डनम् अनात्मधिविगर्हणं भजेशमञ्जनीसुतं। भवाम्बुधिं तितीर्षुभिः सुसेव्यमानमद्भुतं। शिवावतारिणं परं भजेऽहमञ्जनीसुतं। गुणाकरं कृपाकरं सुशान्तिदं यशस्करं। निजात्मबुद्धिदायकं भजेऽहमञ्जनीसुतं। सदैव दुष्टभञ्जनं सदा सुधर्मवर्धनं। मुमुक्षुभक्तरञ्जनं भजेऽहमञ्जनीसुतं। सुरामपादसेविनं सुरामनामगायिनं। सुरामभक्तिदायिनं भजेऽहमञ्जनीसुतं। विरक्तमण्डलाधिपं सदात्मवित्सुसेवितं। सुभक्तवृन्दवन्दितं भजेऽहमञ्जनीसुतं। विमुक्तिविघ्ननाशकं विमुक्तिभक्तिदायकं। महाविरक्तिकारकं भजेऽहमञ्जनीसुतं। सुखं यदेव मदवयं ब्रीहित्वमेव तत् स्वयम्। इति बोधिकं गुरुं भजेऽहमञ्जनीसुतं। विरक्तिमुक्तिदायकम् इमं स्तवं सुपावनं। पठन्ति ये समादरात् न संसरति ते ध्रुवम्।